आउ है कुछ खर्चा करेला ना तो जकरा में 4 गो पद ना लगी उ खर्चा ना करे का करे आउ पद केकरा में लगेला केकरा में या तो पंचायत के मुखिया में ना तो घर के मुखिया में तो डोला में पदारत होके मन में परमारत होके बाह में पुरुषारत होके आ द्वार पर रामायण महाभारत होके जैसे पुरस्कार पे होता है या जैसे जो पुरस्कार हो रहल बिया एक कमेटी के धन्यवाद बा। लइकपन बदल जाई जवानी में जवानी बदल जाई बुढ़ारी में लेकिन बुढ़ारी बदली ना आई के संग ही लेके चल जाई। राउर रिश्तेदार राउर पटीदार कब चिन्हाई या कहाँ चिन्हाई 2 जगह चिन्हाई कहाँ या तो हॉस्पिटल के बेड पर ना तो जेल के गेट पे ओहने चिन्हाई कहे के भाव भैया कैसे हो हे कचहरिया सथा नवाए